मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अभियंता दिवस के दीन शुभकामना, इंजीनियर मन के काम के करिन प्रशंसा। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अभियंता दिवस के मौका म सभी इंजीनियर मन ल बधाई अउ शुभकामना दीन। अपन शुभकामना संदेश म मुख्यमंत्री ह कहिन कि भारत के महान इंजीनियर भारत रत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरैया के सुरता म आज उनखर याद करे जाथे, काबर कि 15 सितंबर के अभियंता दिवस के रूप में उनखर जन्मदिन ल मनाए जाथे। उनकर प्रतिभा, उनकर असाधारण क्षमता अउ इंजीनियरिंग के उनखर ज्ञान के अतेक बखान सुने गे हे, जेखर ले पूरा भारत ह चमत्कृत हो गे हे। मुख्यमंत्री बघेल ह किहिन कि भारत के विश्वकर्मा के रूप में मोक्षगुंडम विश्वेश्वरैया ला आज भी पूरा दुनिया भर में याद करे जाथे। कतको घांव ऐसे होइस हे कि पुल बनाए में, सड़क बनाए में, पुलिया बनाए में, बांध बनाए में मोक्षगुंडम विश्वेश्वरैया के जोन योगदान रहिस हे, ओखरे ही सेती भारत के विकास के रास्ता खुले हे। उनकर समर्पण, निष्ठा अउ ज्ञान दुनिया में जम्मो इंजीनियर मन बर आज भी प्रेरणा के कारण बने हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।